कल सुबह आ रहल बा झमकावला से होई। तो ई गाना के ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार दी लोगिन जौन की हर हर गंगे मूवी में गाना बा। तो ई काल 9 अक्टूबर के आ रहल बा 6:30 में सुबह में। तो ई गाना के सुनी लोगिन। जैसे ई डायलॉग के आप लोग वायरल करनी वैसे ई गाना के वायरल करी लोगिन। जौन की डायलॉग बहुत ज़्यादा वायरल भई रहे, यूट्यूब से लेके फेसबुक से लेके इंस्टाग्राम से लेके हर चीज़ पर वायरल भई रहे कि झमकावला से होई पावर, यही जैसे शुरू होला यही जैसे ख़त्म होला, पावर दोसर केहू कहाँ से लाई। तो ई गाना आ रहल बा जौन की मूवीज में गाना बा। तब गाना देखी लोगिन और ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार दी लोगिन। कल सुबह 6:30 में आ रहल बा जौन की हर हर गंगे मूवी में बा, वही चैनल से आ रहल बा। तो सुबह में अपन प्यार दुलार दी लोगिन पावर स्टार पर ऐसा ही। तो ऐसा ही नइखे ना पावर स्टार, तो ली लोगिन है सुनी लोगिन झमकावला से होई। और बहुत जल्द एक से एक गीत आ रहल बा पावर स्टार पवन सिंह के आवाज़ में। तो आप सब अपन प्यार दुलार दी लोगिन। और बहुत जल्द देवी गीत आ रहल बा, तो देवी गीत के अपन प्यार दुलार दी लोगिन। काहे कि बिना देवी गीत दशहरा में पवन सिंह के बजले केहू के और के ना बाजी, काहे कि पावर स्टार नाम है, ऐसा ही नाम नइखे। तो और सब कुछ ना कहें, बस कल सुबह ई झमकावला से होई गाना सुनी लोगिन, अपन प्यार दुलार दी लोगिन और कमेंट में बताई लोगिन कि कैसन गाना बा। और हमारी पावर स्टार अपडेट के सब्सक्राइब करी लोगिन। और सबसे पहले पावर स्टार के अपडेट हमारे चैनल से मिली, तो यही से सब्सक्राइब करी।